बेटा, प्रिया की इसमें के गलती सै? बता, माँ बाप की इज्जत पहले सै। ठीक सै माँ, मैं तो आज पाछै शिकल ए कोनी दिखाऊं। पर ए बेटा। माँ जी, प्रिया। मैं सच कहूँ, मन्नै अपने घर के मनाण की बहुत कोशिश करी है, पर मैं के करूँ, मेरा बाबू फांसी खाण भाज्या था, मैं मजबूर होगी बहुत ज्यादा। बेटा, समझूं मैं तेरी बात, मैं भी एक औरत सूं। माँ जी, देखियो आपके बेटे नै, ये तो न्यू सोचै है अक मन्नै उनती धोखा दे दिया। मैं के करूँ, जब उनके साथ खड़ी हो जाऊंगी तो माँ बाप कान तै गई, और जब माँ बाप कान खड़ी होगी तो इनकान तै गई। मेरे कुछ समझ में कोनी आ रहा, मैं करूँ तो के करूँ? प्रिया बेटी, तू है ना गलत कोनी। माँ जी, मन्नै भी बेरा है मैं गलत कोनी, और गलत हूँ भी। मन्नै बेरा था अक मेरे घर के किस ढाल के हैं, वे कदे दूसरी जात में ब्याह नहीं करेंगे। फिर भी मन्नै थारे बेटे गेल्या इतनी बात आगे बढ़ाई, मन्नै रुक जाणा चाहिए था उड़ै, पर मैं न्यू सोची। बेटा, जब तेरे माँ बाप करै सै ना, जो घर बसावै सै, उड़ै तू है ना कुलदीप नै कती भूल जाइए बेटी। हाँ बाजी, मैं आपका हाथ जोड़ के यही बात कहूंगी। खुश रह बेटी। ठीक है बाजी, ध्यान रखियो इनका भी, जाऊँ मैं। ठीक है बेटा। छोरे नै तो कह दी भई मन्नै छुट्टी कोन्या मिलै, अर जाओ हो ना तो आज पक्की कर आइयो, आपां नै देखणा सै। तो पक्की करकाणी है तो फेर सारे चालो, बोड़िया नै भी ले चाल, तू भी चाल। किसी बात करो हो, मांग भरण जावांगे जी, चले जावांगे हम तो। मैं पक्की कर आऊं और पूरी जिंदगी भर मन्नै कहे जाइयो, लाणा दिए जाइयो। किसी बावली बात करो हो। इसी लिकड़ आई, तू देख का आया था, तू पक्की करके आया था। तो बाबू आज जाओगे के छोरी देखण? हाँ बेटी, बस जाणे में हूँ, त्यार बैठे हूँ। बाबू देखो, ऊँ तो तम मेरे तै समझदार हो, पर मैं तो न्यू ए कहूँ थी, अक इब रिश्ता ना ए देखो तो ही ठीक सै। क्यों बेटा? बाबू देख, बॉर्डर पै सै, अर लड़ाई ऊँ छिड़ रही सै, किमे भी हो सकै है। न्यू है, ब्याह होवै तो महीना 20 दिन की तो छुट्टी मिलै, इब छुट्टी भी ना मिलै उसनै। अर के जाण पाटै बाबू? के होवै? ठीक बोल, सुबह सुबह किस तरह बोलण लाग रही सै, शर्म आ थोड़ी घणी। बेटी, या छोरी की किस्मत है, मरणा होगा तो उड़ै भी मरेगा अर आड़ै हम हां आड़ै भी मरेगा, और उड़ै तो कम तै कम नाम होवेगा। ना बाबू, मैं वा बात ना कहती, फिर भी कोई बिराणी जाई घर में आवेगी तो मैं तो न्यू ए कहूँ, थोड़े डट जाते। बेटा, लिख रखी है, जो होणा है वो होएगा। 5 साल तै मेरा छोरा बॉर्डर पर नौकरी करे है, आज ताईं तो खरोच भी ना आई। इब या नए पतरे सौदा सै, होणा तो राजी चाहिए। ठीक है, ठीक है, घणे रोले मत करे। जाओ। कह दी ने। जाओ, सूनी ढाल, बड़ा मीठा मुंह कर दिए, गुड़ खा जा बड़ा। अच्छा। और दे तेरे बाबू नै गुड़ ल्याके थोड़ा सा। 30 साल तक ओड़ै ना खा रहा हो मेरी गुड़ की डली। जा हूँ मैं। हाँ, जाओ। ठीक है। जाओ, जय बाबा। जय बाबा की। प्रवीण, ओ प्रवीण। हाँ बाबू। कड़ै पड़्या रहे? कित्ते ना यार, था मैं तो। तू सुना, करावा। बहू देख आया हूँ और पक्की कर आया हूँ। बेरा है बाबू, वो तो है। बेरा है? हाँ, बता दी थी थारी बोड़िया नै। तो फोन कर लियो तो रे, कब से छुट्टी मिल रहे है, उन्हें आ जाएगा। अगले नै बोल लिया है, बोले जब भी आओगा हम तो तैयार हाँ, उस दिन कर देंगे। तो बाबू, मैं तो न्यू कहूँ था, एक बार भाई आ जांदा, भाई भी देख लेंदा, पाछै कर देंदे। आजकल ये मॉडर्न जमाना है। इसा है, भाई नै कह दी थी, अक तम मैं देख आइयो, वाए मान लूंगा। और मैं तेरी माँ नै भी कहूँ था, अक तू भी चाल और बोड़िया नै भी ले चाल। लेकिन या बोली, तू ही देख आ। फिर ठीक सै बाबू, तन्नै देख ली, सारयां नै देख ली, बस किमे गलत थोड़ी करेगा। हाँ, तो एक फोन कर लिए, बात हो जाएंगी। कर लूंगा भाई धोरै तो मैं फोन। कब से छुट्टी मिल लेंगी, वे तो तैयार हैं। फिर इसा तो 2-2.5 महीना टाइम तो। टाइम का के है, आवेंगे वे उस दिन कर देंगे। इसी छुट्टी नहीं मिले इस टाइम में उन्हें। तो बाबू, आपां भी किमें तैयारी करांगे, अगले भी किमें तैयारी करेंगे, न्यू थोड़ी सै। अरे किसी तैयारी? अगली के माँ बाबू हैं नहीं, काका ताऊ हैं। काका ताऊ कौन किसके हो हैं? काका ताऊ होंदे तो कोन्या बाबू, पर एक बात बता, भाई फौज में है, अपने 70 यार दोस्तां ने बुलावैगा, तो उसने मन मारना पड़ेगा अपना। कित्ते नहीं, ले चलेगा। चल ठीक सै, कर लूंगा मैं भाई तै बात। हाँ, बात कर लिए। देगा अपनी छुट्टी अप्लाई, आ जाएगा। क्या बार है, क्या टाइम है उन्हें? ठीक है। सै बाबू। ठीक है, काम धंधा कर लिया करे। ए कुलदीप, कुलदीप रे। हाँ, सुन माँ। बेटा, बेटा, 5 महीने हो गए प्रिया के ब्याह ने, के बात है, न्यू रही जागा के? इसे बढ़िया बढ़िया रिश्ते आण लाग रहे बेटा। तो माँ, रोज रोज कहूँ के या बात? कह दी मन्ने कोनी करना ब्याह, फिर उसे बात की रट लगाए जा। बेटा, मेरा भी तो जी करदा होगा पोता पोतियां ने खिलाण ने। के बात होगी माँ, ये अपना ऋषि के रहे, नरेश के रहे, और घणे हैं, राजू के रहे, किसे खिला ले, अपने हैं सारे। बेटा, वो अपने कोनी, मेरे तो तेरे होंगे ना, वो अपने होंगे बेटा। सिर्फ मन का फर्क है माँ, आदमी अपना मन तो सोच ले तो सारे अपने हैं, ना कोई अपना कोनी हुंदा। बेटा, ये बात है। तो रो क्यों माँ तू, फिर वही बात। बेटा, मैं न्यू चाहूँ तेरा बढ़िया बढ़िया घर ते रिश्ते आवें सैं, और तू ब्याह करवा ले बेटा, मान ले मेरा कहना। तो माँ, नाट गया ना मैं, क्यों इस बात की जिद्दी बांध रही तू? करना हुंदा तो मैं बतांदा तेरे ते ही, तू भी समझ ले थोड़ी बहुत बात। के समझूं बेटा, सारे चाचे ताऊआं के बेटे सब ब्याहे गए, सबके बालक हो गए, और मैं न्यूए बैठी रोऊं पराए सारा दिन। तो माँ, वो पराए हैं के? ये रो ना तू, देख, वो पराए हैं के, वो अपने कोनी हैं? मैं कोनी मानूं बेटा, वो अपने सैं। तो मैं वाए बात को मानण की बात सै माँ खाली। मन तो माना सब अपने हैं, ना तो अपने अपने कोनी होंदे। क्यों बावली बात करे तू? रोया ना कर, ठीक सै? भगवान ने लिखा हुआ जब आप हो जाए ब्याह। चल, रोटी खा ली। रोया ना कर, कै बार कह ली माँ तू भी। बेबे, मैं न्यू पूछूं थी, जेठ जी धोरै फोन आया के थारे देवर का? फिर या किसी बात कहण लाग रही है? उसके धोरै क्यों फोन आवैगा? तू मिला ले। मिला तो सकती ए कोन्या मैं, थमने बेरा है, खुदे करेंगे। और 4 दिन हो गए फोन आए। तो के बात होगी फिर या? इतनी चिंता क्यों करण लाग रही है? चार ही दिन तो होए हैं, 10-15 दिन भी फोन ना आया करता उसका। अच्छा। हाँ। फिर भी तो बात अलग है, थोड़ी सोचनी चाहिए उनने। 2 मिनट फोन कर ले, बस न्यू बता दे, हाँ मैं ठीक हूँ, उरे सब ठीक है, तो उसमें भी घणी शांति मिल जाए। फोन अलाउड ना होता उड़ै, तने बेरा ए है किसे हालात चाल रहे हैं। तू चिंता मत ना कर, सब किमे ठीक सै। थमने न्यू ना लागता माँ बाबू ने गलत करया है इब्बे ब्याह करके? उनने न्यू देखना चाहिए था। ब्याह के दूसरे दिन ए तो वो उल्टा ड्यूटी पे चला गया, और इब ना उसका फोन फान आंदा। जीजी, देख, मानूं हूँ या बात, मन्ने कही भी थी माँ बाबू ती, पर मेरी सुनी कोना। पर थारे घर क्यां ने भी ना सोची या बात है। घर का तो थमने बेरा ए है, माँ बाप और तो सोचे सौ ढाल की, चाचा चाची कौन सोचे है? उनका तो बस न्यू रह है, किसे तरियां चली जा म्हारे घर तै। ना एक बात बताओ, इब मेरे उरा कती जी नहीं लागता, मैं अपने घर ने भी जा सकूँ, पर के करूँ, घर भी तो मेरा कोन्या, जाऊँ तो जाऊँ भी कित। ना ना, तू चिंता मत ना करे, हम सारे तेरे ही तो हाँ, और मैं तेरी बड्डी भाणजी सी हूँ, तू मेरे ते बतलाया कर, के बात करनी है मेरे ते करया कर, तू काली मत ना माने। ठीक सै। और मैं कहूँगी, तेरे जेठ ने कहूँगी, दिखा, फोन मिला के देखेगा, जब उसका मिल जाएगा तो, या फिर कोई ऑफिस ऑफिस का नंबर हो, मैं देखा करूँगी कोशिश, है। पर तू चिंता ना करे, राजी रहा कर। रोटी खाई है? हाँ, रोटी तो खा ली। हाँ, चल ठीक है, तू कर ले काम जो, के करे थी तू? किमे ना, बस लोटूं थी थोड़ी बार। हाँ, कर ले आराम तू, और चिंता ना कर, अच्छा? करे तो या भी के करे, चिंता तो साची हो जाए। कै दिन हो गए बात होई, पर मेरी सुणी ए कोन्या माँ बाबू ने, दिखा कहूँ। तू कुड़ै गाम जा था भाई, 2 दिन हो गए तने काटड़ ताकते। के करूँ बाबू, मैं तो चला जाता हूँ, पर या माँ भी तो ना जाण देती। तेरे के बीमारी है? बीमारी के होती? सारे ने बाहर काढ दे अर थम रह जाओ आड़े एकला। कमाण नहीं देगी के? तने तो ताश पीटण ते सिवाए और काम कोनी। कमाया मैं, नौकरी करके आ रहा हूँ। फिर कमा के आ रहा है तो स्यान करके आ रहा है। फिर इन्हें नहीं करने देगी तो? करा के तो काढ रखा हो बाहर। दर्शन भी ना होंदे मन्ने 6-6 महीने। अरे बाहर काढ राख्या, जणू तमने लठ मार के काढ राख्या, इसे तरियां बोली छिड़ा ली। देख ले माँ, तेरै इतनी तकलीफ होवै है अक मेरे बेटा के इतने दिन तै ही दर्शन ना होते, अर जो उसकै ब्याही आ री, उसके दिल पे के बीतती होगी? इसनै बूझ के बीतती होगी वा तो, इसनै बूझ। बाबू नै के बूझूं माँ, इस बात का तो तमनै ज्ञान होणा चाहिए था। उस टाइम पे मैं तमनै कहूँ ना थी अक इब्बे रिश्ता मतना करो। इब देखो, वा रोण लाग री थी प्रिया, अक मैं घरां भी नी जा सकती, अर आड़ै भी मेरा जी नी लाग रहा। इब उसके दिल नै क्यूकर डांटोगे? हाँ, जी ना लागदा उसका। हम ना रहे, दो दो साल में आया करदा तेरा बाबू। वा किमे घणी चील की मूछ सै, उसका जी ना लागै। तो फिर माँ एक बात बता, 15-15 दिन हो गया भाई का फोन आए, ठीक है, और ब्याह पाछै 2 दिन डट्या था सारे वो। फिर के बात होगी तो? हम माँ बाप कोनी, घर में और आदमी कोनी, एक वो ऐसा एक है। फिर कम तै कम न्यू तो देख ले भी, लड़ाई भी तो चाल रही है। फौजिया का ब्याह करवाण के तो ये सुआद सै तो, जब ना दिख्या अगली नै फौज में सै। थारी तो सारी उल्टी बात पाया करै माँ, थारे टेम अर इस टाइम में फर्क कोन्या। अर मेरे तो या बात समझ में आ ना रही है, ना मन्नै अच्छी लागती। बाकी थारी समझ सै। इब घरां वा जा नहीं तेरी सकती। सुणा कौन सा, तन्नै तो किम्मे ना अच्छी लागती, अर ना कदे लागी। क्यों तेरी चाल कोनी अच्छी, आपे ना लागे। माँ समझा कर, सही कहे यार। मैं समझा दूंगी भाई बहू नै, के चाहिए उसनै। भाई, बॉर्डर पे टेंशन चाल रही है, क्यूकर आवेगा, क्यूकर फोन करेगा? 15 दिन रुक नहीं सकते तम? महीने पाछै कर लेगा, फोन करे पाछै न्यारा एक और स्वाद आ जाएगा तमनै। तो बाबू, इस बात में पक्ष ना ल्यूं थारा, फोन करे तो आदमी का बेरा लाग्या करे, ठीक सै अक ना। इसा है, फौज में भर्ती हो रहा है वो, दिल करड़ा रखना पड़ेगा हमने भी, देश की रक्षा करे है वो। तमने समझाना, ऊँट रेल में बिठाना बराबर सै। और तो? और तन्ने ऊँट ने कौन समझावे? कटड़ा हांडे जा सारी हाण। फौज में गया हो तो बेरा हो इसने। के बेरा इन आजकल के बाळकां ने। गया कौन स्कूल में? के नौकरी हो है, के देश की रक्षा हो। अरे नू फेंक की पार आंदा। चश्मे की डंडी टूट रही थी मेरी, ठीक करवा लिया। और काल गया था, काल क्यों ना बताई तने? बाबू। हाँ भाई। के हो गया? के? के रे? अरे के हो रहा है? सिर दुखै है? के हो गया? क्यां की चिट्ठी है? क्यां की चिट्ठी है? चिट्ठी कोन्या, ये तो नाश है घर का। क्या बात होगी? भाई शहीद हो गया। हैं? अरे के कह सै भुंडा मुंह आला? हाँ माँ, ठीक कहूँ मैं। बेटा। सुणो के, न्यू क्यां ती बैठे हो? और क्यूकर बैठूं मैं? तन्ने दाऊं बेरा है, बराबर की बांह टूट गई। बांह तो टूट गई, मैं थारे ते एक बात कहना चाहूँ हूँ। बता। उसका प्रिया का फोन आया था मेरे धोरै। छोरी दुखी सै उड़ै, उसके काका काकी उसनै ढंग तै ना राखते। फिर एक बात बता, इसमें हम के कर सकां हां? कर क्यों ना सकते? वा तो आड़े तै जाणा भी ना चाहवै थी। क्यों? उसनै न्यू बेरा था अक पाछे नै उसका कोए कोन्या। हमने जबरदस्ती वा भेजी है आड़े तै। फिर भी एक बात बता, आड़े किसके सहारा राखां उसने? भाई था, वो शहीद हो गया। वा बात तो ठीक है, मानूं इस बात ने भी, पर कोई बात कोन्या, जब बहू बना के ल्याए थे, इब बेटी बना के ले आओ, आड़े तो ब्याह देंगे कोई रिश्ता देख के। देख, मन्ने तो लगता नहीं इस बात पे माँ बाबू राजी होंगे। क्यां ती कोनी राजी होंगे? माँ बाबू तै एक बार बात तो करके देख, या कोई गलत बात तो सै कोन्या। चल ले, तू कहवै है तो करूँगा बात, पर बाकी मन्ने मुश्किल लागै है अक माँ मानेगी। देख, यो धर्म का काम सै। वा, उन्हें के बेरा कड़े भेज देंगे उड़ै, कितनी दुर्गति हो रही है। न्यू कहवै सै उसके काका काकी, अक तेरे जाए पाछे वो शहीद होया है, तो तू शुभ कोन्या, तो हम भी म्हारे घर में तन्ने ना राखां। तो उनकी या सोच है। तो फिर इसमें उसकी क्या गलती है? वाए तो मैं भी कहूँ तन्ने, उसकी कोई गलती कोन्या। अर देख, मैं तो थारे ती कह सकूँ, तम माँ बाबू ने इस बात के लिए राजी कर सको। तम बेटे इकलौते रह गए तो तम, अर थारी बात ना मानेंगे तो किसकी मानेंगे वे? चलो रे, ठीक सै, करूँ मैं माँ बाबू तै बात, पर बाकी तू बात करती रहिए उसका बोड़िया तै। हाँ। ठीक है, मन हल्का हो जाए तेरे तै बात करके उसका, क्यों औरत कोई सुणे कोनी। ठीक सै, तम करियो याद करके, हैं? ले देखूं मैं, बाबू बैठक में बैठा होगा तो इब्बे कर लियो मैं बात। लिया मैं ताड़, ठीक हो जा, दुर्गति हो रही है छोरी की उड़ै कती। सारा दिन बीड़ी लाए जाओ, बुझाए जाओ, लाए जाओ, बुझाए बाबू। हाँ भाई। कम पी लिया कर ये बीड़ी। अरे, फौज में आदत पड़ गई, उड़ै ड्यूटी में बैठे रहंदे रात भर। फिर अपने दाऊ बेरा है। चासी अर धुम्मा फेंक के आप टाइम पास हो जा। दाऊ बेरा है, डॉक्टर ने बंद बता रखी है। हाँ, मेरा हो रहा है कैंसर। कुछ ना हो रहा मेरा। ले जा सै भुंडी बीमारी का। तो कोई बीमारी ना हो रही तो क्यों लठ दे रहे हो मेरे? ना लिया करो इसी तुम आपस में ना लड़ो, मैं किमे बात करण आया था, पहले मेरी सुन लो। हाँ, सुना भाई। बता के बात। मैं न्यू कहूँ था, वो थारी बोड़िया धोरै फोन आया था प्रिया का। हाँ। और उसके काका काकी ने कती भुंडी ढाळ दुखी कर रखी है। फिर भाई, हम के करां? मैं करणा तो के है, मैं न्यू सोचूं बोड़िया नै आड़ै लियावां। क्या खातर है? क्या खातर के माँ, वो बात कती दुखी कर रखी है भुंडी ढाळ। मेरा आली बोड़िया नै और बजाओगा के उसनै बुला के आड़ै, हैं? माँ, किसी बात करण लाग रही है। तो क्यां राखूंगी मैं उसनै आड़ै बुला के? तन्नै एक बात बताऊं, जेठ का नाता बाप बेटी का होया करे, ना बेरा होता है। फिर तू क्यां ताईं बुलावै है? तो माँ आ जाएगी, दिक्कत भी के है, दो रोटी वा खावेगी। न्यू तो सही नहीं माँ, आपा किते गैर गैर का होगी। गैर गैर की बात या सै, बिना धणी लुगाई ना डट्या करे बेटा। भाई, छोरी जवान हो गया है, माँ बाप न्यू सोचे तगाजे तै ब्याह हो। इब वा जवान उम्र है उसकी, कद्दे ताईं वा आड़ै म्हारै क्यूकर रहेगी भाई? हमेशा डर लग्या रहेगा, हम तो इसा चिंता में रहांगे कदे बेइज्जती हो जा। तो बाबू, उसके माँ बाप होंदे ना, तो इतनी ना सोचनी पड़े वो हमने, ठीक, पर इब हमने सोचनी चाहिए, क्योंकि माँ ना बाप ना, काका ताऊ कौन किसका हुआ है, और वो तो पहला ही दुत्कारे थे उसने। तो मेरी भी तो बात सुन ले, या चिंता की ना होगी, और किमे हो गया, मुंह दिखाण लायक नहीं रहांगे हम। क्यों होता? उनके भले की सोच लिया। बाबू, कै महीने काट गई बोड़ी आड़ै, आज तक कोई बात सुनी है के? एकली घर तै बाहर भी ना गई कदे। भाई, उस टाइम उसका आदमी जिंदा था और ईब उसका आदमी नहीं है। आड़ै आवेगी, दुनिया बात बनावेगी, झंडे गड़ जाएंगे इज्जत के, बाहर लिकड़न के चोर हो जावांगे बेटा हम। अर सुने, हम क्यों ना चाह ना करते रह, बेटी मान्या करते कती, जणू म्हारी बेटी है, लेकिन के करां, इज्जत तै डर लग गया बेटा। ठीक है बेटा, तेरा बाबू, प्यारी तो मन्नै बतेरी लाग्या करती वा। इब मैं करूं भी के, कोई गोदी आंगले बालक होंदा ना, उसका ताण भी राख लेंदी। इब मैं भी के करूं, न्यू बता। ठीक सै माँ, मन्नै जिसा लग गया उसा थारी तो बता दिया। बाकी तुम समझदार हो, म्हारे तै बड्डे हो, जो करोगे अच्छा ही करोगे। हाँ, इब्बे भी भाई। इब्बे बेटा थारे में समझ ना आई, है ना? ठीक। ठीक है, तन्नै बता दी, फोन आधा आधा बताना अच्छा करया तन्नै, है ना? फिर भी जी म्हारी जरूरत होगी तो हम के दूर सां उसतै। अरे बेटा। हाँ आंटी। वो बेटा एक आड़ै शहीद होया है बेटा, एक मनीष रामफल का, उनका घर कड़ै सी सै? मैं बड्डा भाई हूँ आंटी उसका। अच्छा बेटा। हाँ, के बात, तमने के काम हो गया? बेटा, काम तो चल घरां जाके बताऊंगी मैं तन्नै। चल बेटा, थारे घरां ले चल तो। गर्मी हो रही तकड़ी। गर्मी गई, पंखा भी देखो को लाइट भी गई। साल जा रहा है इसका। पहले नहीं बता सकती। माँ। मेरा पट है। हाँ बेटा। हाँ। एक भी आ रहा कोई। राम राम। राम राम जी। रेखा, एक मुंडा ले आइए। कौन सा? मैं बेरा ना, घर पूछे थे, भाई का नाम लेवे थी। अच्छा। हाँ, परा नै हो लो। हाँ जी, आप कौन? पहचाने नहीं। मैं प्रिया की आंटी सूं जी। मतलब प्रिया के गाम ते? गाम ते नहीं हूँ जी। अच्छा। प्रिया जब कॉलेज में पढ़ा करती, जब तै जानूं प्रिया ने मैं। प्रिया ने बुला दो जी। कुछ समझ में नहीं आया कि कह रहे हो। कोई जानकारी होगी बाबू, कॉलेज टाइम तो पढ़ा करती, कोई इनके फ्रेंड फ्रूंड की माँ इसकी बालक पढ़ती होगी कोई, छोरी चारी पढ़ती होगी। मैं प्रिया ने मिलण आई हूँ, मन्नै बेरा लग गया ना। अच्छा। हाँ, बुला दो जी, प्रिया ने बुला दो आप। प्रिया तो आड़ै कोनी जी। कित गई जी प्रिया? प्रिया तो आपका गाम जा रही सै, आड़ै किस तरह राख दे? तो कद आओगी प्रिया गाम ते? आंटी, प्रिया इब आवै कोनी, मेरे देवर शहीद होए पाछे किसके सहारे राखते उसने, तो हमने वा परमानेंट भेज दी। परमानेंट भेज दी? किते रिश्ता रास्ता कर दिया के बेटा उसका? ना, रिश्ता करया तो ना आंटी, पर कर देंगे उसके काका काकी किते देख के, भेजी तो न्यू ए। जी, एक बात करणी है मन्नै आप तै, जै प्रिया नै गलत नहीं समझो तो। ना जी, हम के गलत समझांगे? आप बताओ, के बात करना चाह रहे हो? जी, मैं न्यू कहूँ थी, मेरा बेटा और प्रिया कट्ठे कॉलेज में पढ़्या करदे और एक दूसरे नै पसंद करया करदे जी, और ब्याह करना चाहवैं थे। फेर जी, एक दूसरे नै इतना पसंद करया करदे तो ब्याह क्यों ना करया? उसका चाचा और उसकी चाची दूसरी कास्ट में ब्याह कोनी करना चाहवैं थे जी, ज्यां तै उननै थारा रिश्ता करया। और प्रिया नै भी अपणा चाचा और चाची की इज्जत बचाण की मारी हाँ भर ली। तो आंटी, इसमें हम प्रिया नै गलत क्यों समझांगे? जो अपणे माँ बाप की, काके ताऊआं की इज्जत समझेगी, वा छोरी गलत क्यूकर हो सकै है? बेटी, सबके ख्याल एक से कोनी होंदे ना। कोई ना जी, इब तो टाइम लिकड़ लिया, इन बातां का कोई फायदा नहीं है। अपणे बेटे का भी बसा बसाया घर क्यों उजाड़ो हो? जी, मेरे बेटे नै तो ब्याह ही कोनी करवाया। अच्छा जी। हाँ। आंटी, फेर तो अच्छी बात सै, आप एक काम कर लो, प्रिया के घर नै जाओ, कर लो उसके काका काकी तै बात। बेटा, मैं उनके घरां कोनी जाऊँ, इसे भले होंदे न तो शुरू में रिश्ता कर दे रुए। ठीक बात कहो। माँ, मैं थारे तै न्यू ए तो कहूँ हूँ, वा भी उड़ै घणी ए दुखी हो रही है, तम प्रिया नै आड़ै बुला लो। हाँ, ठीक कह बेटी, ठीक कर लेंगे, उरै बुला लेंगे। बतलावांगे बेटा। कोई ना जी, हम करवावांगे। बतला लेंगे जी, देखांगे। कोई ना आंटी, मैं चाय बना ल्याऊँ थारे ताईं, बैठो तम। ना बेटा, मैं चाय कोनी पीऊँ, मैं जाऊंगी उल्टी, फिर बस कोनी मिलेगी मन्नै। नींबू पानी बनवा दो जी। और जी ठीक ठाक आ गई थी? हाँ, ठीक ठाक पहुंच गए थे। ठीक है जी, जा रहे सामने वाले से। राम राम जी। राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, मैं ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, दया है जी आपकी। बैठ जाओ। बैठ जाओ आप, बढ़िया। बैठ। ठीक हो आप? हाँ, मैं ठीक हूँ। तू ठीक है? हाँ, मैं भी ठीक हूँ। एकदम तै किस तरह? बेटा, मैं आई थी एक दिन आड़ै, बात करके गई थी ससुरा तै। आज बुला लिए बेटा। बाबू। हाँ बेटा। के, तुमने तो किमे बताई भी कोनी बेटा। बेटा, ये एक दिन आए थे और इनने सारी कहानी बता दी थी। और बेटा, हम के तेरे माँ बाप कोनी? हाँ बेटा, हम तेरी जिंदगी के फैसले नहीं ले सकते। और तेरे चाचा चाची तै यही बात कह के आया हूँ, ये प्रिया तै थारा कोई संबंध नहीं है। बाबू, पर ये कोई फायदा ना है, क्यों इन बातां ठाण लाग रहे हो? कोई बात ना, आप जो फैसला लोगे मन्नै मंजूर है, पर ये क्यों बुलाए थमने उरे? प्रिया, मेरे बेटे ने इब तक बेटा ब्याह नहीं करया है। हाँ प्रिया, सही कहा माँ। हाँ बेटी, इब म्हारा सबका यो फैसला है, इब तू कुलदीप गेल्या ब्याह करवा ले। बेटा, या इतनी भारी जिंदगी क्यूकर कटेगी? ठीक है बेटी, तेरा बाप। बेटा, इन्हें ठीक के फैसला लिया है, सारी जिंदगी न्यू नहीं कट्या लाडो। और बेटा, तू और कुलदीप एक दूसरे ने शुरू तै ही पसंद करो थे। देखो जी, भगवान ने मेरे बेटी नहीं दी, इसे ने बेटी मानू हूँ, और इब इसका खूब धूमधाम तै ब्याह करना चाहूँ मैं, और आप भी अपने रंग चा पूरे कर लियो। ठीक सै जी।